फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ। तो चलो देखा सकाल सकालू आउ कौन कर समस्ते आम घरे चलो देखा डेरी करवानी ये तो माँ बसिकी द्वार मुहर कौन कर माँ बरडा छाऊँगी ना सकाल सकाल माँ कौन बरडा छाऊँगी ओहो से सब बरडा तो उछे दूसु तो कौन पहरा हो ना कौन बिका हुए अच्छा से आम गच जो पड़ा जो बरडा जो गच सब देखा से सब से गचर सब अच्छी सब केते गच ना सब बात्यारे सब भांगीगला के 10टा गच भांगीगला पुणी आउ अच्छे केटे गोटे अल्प खंड गच आ 10टा मैंने अधा भांगी अधा अच्छी माने एते ना आहरी केते सब पड़ता बरडा पत्र लगी जाल भी सर्टेज रोचे से किଣା आस जाल आठे माँ भी करजे आयु जाए ट्यूशन जाइए ट्यूशन आसला आप देखी ओ माँ नुआ माँ कौन खाया बसल ना कौन मेहंदी कर अरे इच्छा है टिके नाकू मेहंदी करिया तो हाँ सांग मैंने मेहंदी कर मेहंदी करुची हाथ रे ये खाया बढ़ाई बोधे हां ये को चा हो ना ଏବେ ଚା କରିଦେଇଛି ମମି ଏବେ ସେ ଗୋଟେ ଚୁଡ଼ା ଭଜା ହେଇଛି ସେଥିଲାଗି ଥୁଆ ହେଇଛି ଖାଇବା ପାଇଁ ସେଠି ମେହେନ୍ଦି କରିସାରିଲା ପରେ ତମେ ତ ମେହେନ୍ଦି ଏଇନା କରିଦେଲ ଖାଇବା ପୂର୍ବରୁ ଏତେ ଖାଇବ କେମିତି ବାହା ହାତ କରୁଛୁ ବୋଧେ ଡାହାଣ ହାତରେ କରିନ ନହେଲେ ଖାଇବ କେମିତି ହଁ ଖାଇଲା ବେଳକୁ ଶୁଖିଏ ତ ସେପଟ ହାତରେ ତ ଖାଇବ ଆଉ ଏପଟେ ମମି ଆସିକି ମମିକୁ ଭାତ ବସେଇଲାଣି ନା କ'ଣ भात बसलु ए चुली मुंडे भात बसी सकाल सकालू कहीं मो माने जलखिया पत्र मत पसंद नुह से मुझे भात खाइबी आ सान भी भात खाइब से आसिले 10टा बेलू ये 10टा कौन से 11टा को आउची 11टा हो 11टा हम तार भात खाइदेव हाँ आज के दिन भात रुटी खाई से सका खाए पलाए हाँ से भात जल्दी बस बहु एपटे गरम हो भर गुड़ी पूरा हाँ देखुन पुणी गाई गुरा पलि आसे गोबर साइड जिते रखुच्छी से पुणी आसिक गोबर कब्जा कर देखो गोबर एठी जोड़े एठी जोड़े 3टा सेठी गोटे बाबा दुकान अच्छा लोक अच्छा बोधे प्रभु केते जरे मेघ पवन आसलानी पूरा धुमाळी आइले हां कुलकुल लागुची दिन जगर जते गरम थिला इने पूरा सब छाडी केते गरम बनाइली हमर एठी धान पड़ची देखलु धान एठी पड़ची ठंडा पवन तो देखते केते धान पड़ची आउ ते मां बे जाई के आनुची धान देखरथबे नाही मु जाउची हां कहू तो धान के बढी दम कुछ बदे आओ अबे माँ तो ऊपर आन दउची देखते भाई जा भाई जाउन टिके भाई भाई जाउन टिके लागी जा टिके पवन देखिल कुड़ा होची पवन होची गदे देबी घर रे हां गदे दे मु कर राती जाई घर राती जाई गेला जे खरा तो होतला की जानते मेघ माने खरा होतला माने कट जोर ना सेठी की जानतला कि माने मेघ हो बोली पर सेठी आज पूरा पूरा आनो न टोपी चलो सेठी दे दरनी हां इनु जे हेई जो टिकटे पकेला बा वर्षा टिकटे भाई पकेलानी वर्षा हां बाबा आ सपट देखते मां बे हाँ टिके टिके लेबा पूरा ठंडा में पूरा लाइन भी ना देखती मैंने घर द्वारा पूरा सबड़ा अंधार देखती देखते मैंने पूरा सबड़ा अंधार आउ पूरा ठंडा लगुच सब जब हो जाता मेघ तार भल चलते देखिए बाहर केते जोर वर्षा होची आ धान ये तोलिकी नहीं आसलु छात ऊपर जो गदा होता माने सुखिया होता तोड़ देखिए पुणी सेपटे देखो घर द्वार सब ओदा हो गला राति आउपटे देखते केते वर्षा है सब ओदा हो गला सब घर द्वार सब ओदा
ମୁଁ ସିଆଡ଼େ ଭାତ ବସେଇଛି। ଲାଇଟ୍ ଦେଖିଲା ଛୋଟ ଲାଇଟ୍ ଦେଖିବି କ'ଣ କରିବୁ? ଛତା କାହିଁ ଛତା? ସେଠି ଛତା ଅଛି। ମାନେ ଏତେ ଜୋରେ ଗରମ ହେଉଥିଲା ଦିନ ବେଳା, ବର୍ଷା ହେଲା ଟିକେ ଭଲ ହେଲା, କିନ୍ତୁ ସିଆଡ଼େ କ'ଣ ଘୋଡ଼ି ହେବୁ କି? କ'ଣ ଘୋଡ଼ି ହେବୁ? ଆମର ଏତେ ହଇରାଣ ଯେ ମାନେ ଏଠଟା ଏତେ ଓଦା ହେଇକି ଯିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଆଉ ଏଇଟା କୁଣ୍ଡଟା ନେଲେ ଚୁଲି ଘୋଡ଼େଇବି, କାହିଁକିନା ଚୁଲି ଓଦା ହେଇଯିବ। ଏଇନା ମୁଁ ବି ଓଦା ହେଇଯିବି ଏଠି। ଏଇଟା ଘୋଡ଼ି ହେଇକି ପଳେଇବା। ବାବାରେ ପୁରା ଘୋଡ଼ି ହେଇକିନି ମୁଣ୍ଡରେ ପକେଇଦେଲି। ଓ ନା ଏଇଟା ମାଡ଼ ହେଇଗଲା ମୁଣ୍ଡରେ କୁଣ୍ଡଟା। ଚୁଲି ଘୋଡ଼େଇ ଦେବା ଟିକେ, ଘୋଡ଼େଇ ଦେବ ଚୁଲିଟା। ଗୋଟେ ଚୁଲି ତ ଲାଗିଛି, ଭାତ ବସିଛି ରାତିରେ ଆମର ଏତେବେଳକୁ ଭାତ ବସିଛି ରାତିରେ ହେଉଛି। ମାନେ ଏତେ ଜୋରେ ବର୍ଷା ପବନ ଯେ କେତେ ଜୋରେ ଆସିଲାଣି, ମାନେ ଆସିଲାଣି କ'ଣ ହେଉଛି ବର୍ଷା ପବନ। ଗୋଟେ ଚୁଲିରେ ହେଇଛି ଭାତ ବସି ଦେଇଛି, ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା। ଆଉ ଗୋଟେ ଚୁଲି ପୁରା ଓଦା ହେଇଗଲାଣି ସେଇ ସେପଟେ। এই দেখুন কেতে জোরে বর্ষা হচ্ছে। নও না এই চুলিটা ওদা হয়েছে, আমি যে রোষেই করে এই চুলিরে। এ বউ মতো তো ডর লাগবে রাত্রে বাড়ি এড়িকিনা। କ'ଣ ଯେ ଆଉ ଓଦା ହେଇଗଲି ପରା ଚୁଲି। ଆଉ ଘୋଡ଼େଇ ଦେଉ ନା ଟିକେ, ଯାଉନା ଟିକେ ଘୋଡ଼େଇ ଦେଉ ନା। ଠିଆ ହେଲେ ବାରି ଆଡ଼ିକି ମୁଁ ଯିବି। ମୋତେ ଡର ଲାଗୁଛି ରାତିରେ ବାରି ଆଡ଼ିକି ଯିବାକୁ। ବାରି ଆଡ଼ିକି ଯିବାକୁ ମୋତେ ଭୟ ଲାଗୁଛି ବୋଲି ମୁଁ ବୋଉଙ୍କୁ ଗୋଟେ ଡାକି ଦେଉଛି। ଆଉ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ବାରି ଆଡ଼େ ଘୋଡ଼େଇ ଦେବା ଚୁଲିଟା। ଛତାଟା ପୁଅ ନେଇଗଲା ସାନା। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଠି ଚୁଲି ହେଇଛି ଓଦା ହେଇଗଲାଣି। ଏପଟେ ପାଣି ସବୁ ଆସିକି ଏଠି ବେଲା ଥୁଆ ହେଇଛି। ଆଉ ଏଠି ହେଇଛି ଘୋଡ଼େଇ ଦେବା ଚୁଲିଟା। ଆଉ ଏପଟେ ବି ପାଣି ଆସିଲାଣି। ଏ ମାଟି ଟିକେ ଚକଟିକି ମୁହଁରେ ଟିକେ ଦେଇଦେବା। ସେ ମାଟି ଅଛି ଟିକେ ଏ ମୁହଁରେ ଟିକେ ଦେଇଦେବା, ତାର ଚୁଲିରେ ସବୁ ପାଣି ପଶିଯିବ। ଆଉ ଏଠି ଗୋଟେ ଚୁଲି ଲାଗିଛି, ଭାତ ବସିଛି ରାତିରେ। ଯେହେତୁ ଛୁଆ ଗଲେ ରୁଟି ଖାଇବେନି, ଆଉ ଭାତ ପୁଣି ବସିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଆଉ ଏଇ ମୁହଁରେ ଦେଇଦିଅ।